हाथी ऐं कीवली ये पुराने ज़माने जी ॻाल्हि आहे। हिकु ॾींहुं हिकु हाथी जो पैर हिकु कीवलीअ मथां अची वियो। भॻवान जी कुदरत, कीवली हिकु तमामु नंढे खॾड़े में हुजण करे बची वई। कीवली हाथी खे रर फाड़े चयो, मूं आ मारिया हेॾो सारो थियो ई ॾिसी नथो हले, जेकॾहिं मां मरी पवां हा त मुंहिंजे प्यार बच्चनि खे संभाले हा। हाथी काउन खेसि चयो, आई त तेरे जेतिरी ऐं हली आई मूंखे सेखारी। ईअं चई हाथी पंहिंजे सूंड सां कीवली खे हिकु अहिड़ी त फूक ॾिनी त कीवली बेचारी हवा में उड़ा मंडी हाथी जे कन में पइजी वई। कीवली हाथी जे कन में चक पातो। हेॾो सारो हाथी दर्द वचन टिपा ॾियण लॻो, हेठि लेटियूं पाइण लॻो। कीवली कन सां ॿाहिरि आई ऐं धमकी ॾिनसि, चई, ॾिठ में तमाशो, मूं तेरे जेतिरी तूं जहिड़े पर्वत खे कीअं न लेटाए छॾियो। ख़बरदार हिते संभाले हलजे, हिन दफ़ा मां तोखे छॾे थी ॾियां। वॾा ॻाल्हि कंदा आहिनि त उन ॾींहं खां पोइ हाथी कीवलीअ खां एतिरो त डपु थींदो आहे जो ॾींहुं राति पंहिंजा कन विंजड़ी वांगुरु हेॾां होॾां लुंडींदो आहे। खेसि डपु लॻंदो आहे त मथां वरी न कीवली कन में पइजी वई। सो ॿारो, कंहिंखे बि वधाई न करणु खपे। महिरबानी।